कई दिन हो गए गई नै, देखे छोरी का फोन ना आया। ए, पर्यटन के कैसे भुंडे माणस थे, ये तो ऐसे कामले माणस मिल रहे सैं। अर देखे, बाळक नान्हा था, सफाई करवा दी थी, नस कट गी। अभी तो बेचारा एक सै, कदे बाळक ना हो, सोचता सा ये छोरी की। हाय, छोरी का बाळक ना होया था, कदे ये भी साथ पास करण लाग ज्या। पर बेबे, इन गेल मैं बिगाड़ूं कोन्या। जितनी मेरी पार बसावेगी ना, कति काम तरियां राखूंगी, काम तरियां कहूंगी, छोरी काम तरियां राख बेटी, कति बिगाड़िए मन्नै बेटी। ए इंसान का के हाथ में सै, ये राम राह बतावैगा बेबे, क्या मैं बड़गी मैं भी, ल्यार गेर दूं डांगरां आगै, वार हो रही सै। आए, बहू नै 3 साल हो गए आंती जांती नै, अर किमे सुणता ए ना भगवान। रोज न्यू बाट देखे जा सूं। मेरी बेटी आज भी न्यू कहे, "माँ, इतने दिन चढ़ गए, इतने दिन चढ़ गए।" इब तो इसा हो रहा सै, स्याणी करके ब्याह हो सै बेबे, आंते हो जा सै तो हो जा सै, ना तो फिर दवाई बूटियां तो हुआ सै। आ ले बहू तै बूझूं, कित दवाऊंगी बेबे। ए रेखा। हाँ माँ। के करे बेटी? आए माँ, ओ तेरे बेटे की रोटी बनाकर टिफिन में पैक करी है। कर दी? हाँ, ये वो ड्यूटी पे नहीं जागा? हाँ बेटी, या तो सही। के काम था माँ? हाँ बेटी, न्यू कहूँ थी। बाजू का डॉक्टरनी सै ना। हाँ माँ। घणी बढ़िया सै। बेटी, मेरे बेटे के लिए चली जाना, लिया ये दवाई बूटी। ठीक सै माँ, ज्यूकर कहेगी न्यू कर लूंगी। ल्या, के हो रही सासू बहू में बात है? ए बेटा, न्यू हो रही सै, बैठ। कहते भी हरकत आवै सै। क्यों? कदे तू छो में आवै ना। कोन्या, तू मन्नै बता, मन्नै वार हो, बैठता कोन्या। ए बेटा, इसनै गेल्या ले जा। अर जुल्का के दिखाई दिए, जांता जांता एकली आ जाएगी फिर। पर माँ इसी है सुवारी, चाल अर के दिखाणा है? आणा लुगाइयां का होया करै, ये मेरा बस की बात कोना, ड्यूटी करूंगा कि इसनै उड़ा पर्ची कटवाता हांडे जाऊंगा। अर के वार होई है माँ, हो जाएंगे, क्यों तकाजा मान रही? आई नादान सै, शर्मावै सै। अर इके साथ क्या सारयां के बाळक हो लिए, मन्नै किमे करणा पड़ेगा बेबे। हाय, वो पंडित बूझा पाड़ै है। ले उधर जा सूं। फलाणी भी ल्याई थी दवाई, उधर भी जाएंगी। ये भी बड्डे आदमी चिंता होया करै। ए रेखा। हाँ माँ। बेटी, काम कर ले, माड़ी सी ताई जा सूं। ठीक सै माँ। ले, आई, के कसम जचाऊं, मैं तो अपनी माँ तै बात करूँ पहले। माँ, हाँ, नमस्ते माँ। ठीक सै? अरे माँ जी, जो मैं सोचूं थी उससे वो हेटर हो गया ना इब। इन्नै तै बाळक का जिकरा ठा दिया। अक भाई दवाई दुई दवावैं, कितै दिखावैं। अर डॉक्टरनी नै तो पहले मैं कह दी थी, अक भाई तेरा बाळक ना होवै, बाळक होण की नस कटगी। इब मैं के करूं? तू तो माँ उल्टी बात करया करै। ठीक सै, ज्यूकर कहेगी मैं न्यू कर लूंगी। अरी माँ, जब मेरा ब्याह करया ना, जब मैं नाटूं थी मैं, अर बोला एक झूठ के ऊपर 100 झूठ बोलनी पड़या करै। फिर लत्ता तो मैं दे लूंगी, पर देख, मेरा तो कति मन नहीं मानता ये काम करने, पहले खोल करके ब्याहणी थी तन्नै। ठीक सै पर माँ, ज्यूकर तू कहेगी मैं तो न्यू ए कर लूंगी, मैं तो बीच में फंस रही हूँ। ठीक सै पर माँ। माँ। आगे। कित गई माँ? माँ न्यू कहती है, घरे ताई जाऊँ मैं। सुनो हो। हाँ। वा माँ तड़के न्यू कहती है कि दवाई दुई दवा दे बाळकां की। हाँ, कहवै थी, वा तो बेरा मन्नै। देख, मन्नै तो या दवाई दुई तो है, उकलाई आया करै, अर इब के वार होगी? ना, इब वार तो म्हारे खेलण खाण के दिन है, 3 तो साल होए हैं, हो जाएगा। और जिसका ना है, वे भी तो अपना गुजारा करै हैं, वे भी तो डटै हैं। तो और मैं तो समझ लेगी इस बात नै, पर बड्डा आदमी तो न्यू सोचै, रै पोता पोती हो, खिलावैं, नुहावैं, रुआवैं, भाई कितै घुमा के ल्यावैं। बड्डा आदमी के तो चाह होया ही करै, कोई ना। खैर, या बात तो ठीक है, फिर भी कह दिए तू, इब के तकाजा सै। मन्नै तो कह दी शर्म आ, मन्नै तो कोन्थी आणा न्यू, तो देख लिए। अर देखे माँ का बुरा क्यों मानै है? ना। माँ तो ठीक कहवै है, होया ए कर बड़ा आदमी के। बुरा तो कोन्या मानती, पर के वार होई है पर। कित गई माँ? न्यू कहती अक बाहर नहीं जाऊँ, इब आ जाऊँ बेटी। चल ठीक है, तो मैं लोटूं हूँ। ठीक सै। तो भी ना मानै मेरी तै, अपणी माँ की कही में है, न्यू कहै अक माँ जो कहै ठीक सै, आई मैं के करूंगी? ए रेखा। माँ। हाँ बेटी। यो के ल्याई? ए बेटी, ए देसी दवाई सै। क्या है ये? टेंशन ना ले बेटी, तू तो घबरा सी गई। ना माँ, न्यू बूझूं मैं, क्या की, किस ताईं ल्याई? बेटी, ये तेरी सै। अच्छा। अर इसनै न्यू करिए, दूध में लिए। अच्छा। 15-20 दिन पाछै भगवान के बेरा सुण ले, अर देखे सुणते ए बेटी, मेरे कानां गेर दिए। ठीक सै माँ। रेखा। हाँ माँ। देखे बेटी, जी धोरै मैं ल्याई सूं ना, हाँ। उसकी एक भी खाली नहीं गई सै। जी तो दी है ना दवाई, हाँ। बात पूरी हुई सै। और 3 महीने भीतर बेटी रिजल्ट लेकर आओगा। अपनी दवाई टाइम पे ले लिए बस। ठीक सै माँ। दवाई ना भूलिए बेटी, काम चाहे पड़्या रहो, घर काम अपने आप कर लूंगी। ठीक सै माँ। आए, 2 महीने हो गए कि दादी नै वा दवाई दे, अर मन्नै के कौन सी वे खाणी है, मन्नै तो फेंक फूक दी, अर वे जाण पाटेगी जब के होगा, अर मन्नै तो उसके बेटे आगे भी जिकरा ना कर राख्या, जाण पाटेगी जब की जब देखी जागी, उसका भी तोड़ है मेरे धोरै, मैं आप देख लूंगी। के करै है? कुछ ना, बस या चादरां बिछाई, मेरा तो जी हा कुलमलावै है आज। अच्छा? हाँ। ओहो, जी कुलमलावै सै। हाँ। ले गोदी ठाण नै जी करै, गोदी ठा ल्यूं? ना, बस, ल्या। बस मैं तो ठीक क्यों सै। जी कुलमलावै है? हाँ। बता दिए के के लेणा है खाण का। ठीक है, बता दूंगी। खाटण जी करया रे, सुणी है मन्नै। हाँ। न्यू के मैं बावळा हूँ। तुम तो सारी बातां का और सारी का बेरा मन्नै। अच्छा। तो हूँ मैं। ओहो। हे भगवान, बड़ी सुणी या तो। हे मालिक, चाहे बेटी हो जाओ, पर न्यू हो जाओ, पापा तो कहवेगी। हाँ, ये कद पाकेंगे ये अमरूद? अर ना उभरते, कद छोटे छोटे सैं। हाँ, ये बेटी। रेखा? हाँ माँ। बेटी, के बात है? मेरा ना माँ, कच्चा कच्चा हा जी हो रहा, उल्टी गेरण नै जी करै है। ए बेटी, बहुत बढ़िया बात है ये परमात्मा। ए बेटी, ले पाणी ल्याऊं सूं मैं, पाणी ल्याऊं सूं बेटी। अच्छा माँ। इब तो रोज का एक दिन घटेगा। और बता मैं के जापता बांधूं, इब तो थोड़ा बहुत लत्ता पत्ता पे आड़ै देणा ही पड़ेगा सूत के भीतर। अर ले अपणी माँ धोरै फोन करके बता दूं। ले बेटी पाणी। ले माँ। बड़ा बढ़िया जी हो जाएगा। हे भगवान, हे परमात्मा, पोता सा दे दिए जेठा सा, फेर ते बेटी हो जा। भेली बांटूंगी, हे परमात्मा, कृष्ण भगवान की जय हो। ले माँ धोरै फोन मिला लूं एक बार। माँ, नमस्ते। हाँ, ठीक सूं मैं तो। अरी माँ, तन्नै कही थी ना, वो काम तो मन्नै कर दिया, भर लिए ओडे। तू आ जा, एक दिन फेट जा मन्नै। ठीक सै, तावळी आइए रे, चाहे कल आ जा तू। ठीक सै फेर माँ। इस बूढ़ी नै तो है ना, मैं दिन में तारे दिखा दूंगी। कती नहीं बेड रेस्ट मांग ली ना इस धोरै, और तो देख लिए, जो या लठ दे रही है ना, उसका बदला लेणा है मन्नै। ए बेटी, ए बेटी। ए माँ। इतना भारा वजन मत ठाया कर तू। ए माँ, कुछ ना होता, ले। ना, ना, बावळी बेटी। हल्के काम फड़के एक आधा कर ले, अपने आप कर लूंगी मैं। बाहर लोट जाए, थोड़ी और बैठ जाए। हाँ, लोट बेटी, बाहर लोट, जी राजी सा हो जाएगा। और जो किमे जी करै ना बेटी, वो ए बता दिए। अपनी बेटी ताईं वो ए मंगा दूंगी, चाहे लाख रुपये तोड़ा चीज हो। ठीक सै माँ। बेटी, ले, लोट जा दो घड़ी, कर ले आराम। माँ, तू भी बैठ जा। ए बेटी, मैं काम कर लेती एक आधा। कोई ना, बैठ जा 2 मिनट। आए माँ। अरे की? ना छोह में आवे तो एक बात कहूँ। ए बेटी, दुख है, बालकां नै छोह में आया करें। मन्ने तेरे ते बिना बूझे अपनी माँ बुला ली, मेरा घणा फेटण नै जी कर रहा था। ए बेटी, कोई बात ना, तन्ने भी घणे दिन हो गए जाए, उसका भी जी तो करे सै बेटी फेटण नै। बहुत बढ़िया हो गया। ए, तेरी तो माँ ए गई। हाँ, गई या तो माँ। ए रेखा। हाँ माँ, नमस्ते माँ। नमस्ते बेटी, ठीक सै? हाँ माँ। ले बेटी, ये झोला। राम राम चौधरी। राम राम चौधरी, राम राम। और ठीक सै ना? बढ़िया चौधरी, तम भी ठीक सो ना? हाँ, हम भी ठीक सां चौधरी दाऊ। ये भाई जिकरा कर ली थी। अच्छा। ले चौधरी, बैठ, मैं चाय पाणी बणा ल्याऊँ। बैठ जा बेटी। ठीक है माँ। अरी माँ। हाँ बेटी। जो तन्ने कही थी ना, वो ड्रामा मन्ने रच तै दिया। हाँ। पर इब आगे के करूंगी? आगे के करेगी? जब न्यू मैं लाग ले ना, हाँ। अक न्यू मैं लागण नै हो रहा सै। अर साका करके सासू नै कढ़वा दिए। हाँ। अर बरस का ड्रामा, फर्श पै मूधी पड़ जाइए। फिर यो तो न्यू हो, अक बालक पड़ जा, जब हो, जब लिकड़ै वा। यो काम तो बेटी तेरी गेल्या होए गया। हाँ माँ। पर महीने गेल्या, अरे यार, कपड़ा ला ला कर बधाए जाइए। ठीक माँ। और जब तेरी सासू रसोई में बड़ रही हो ना, our new अक बेटी वो भी आड़े आसपास सा है। हाँ। आ तो एकदम तू पड़ जाइए। अच्छा। हाय हाय मचा दिए। ना, ठीक सै माँ। हाँ, अर न्यू कह तेरी माँ नै गेर दी और मेरा तो पेट में दर्द हो गया। हाँ, उन्हें फिर घर तै कढ़वा दूँ। न्यूए लिकड़ेगी वा, और तो लिकड़े नहीं। ईब तो कती है ना, जब कर तै लिए, पर कती उनका नासा पाणी नहीं प्या दूँ ना, घर तै बाहर नहीं कढ़वा दूँ। न्यू बिना पार पड़ै ना बेटी। 9 के 9 महीने कती देवी ही पूजूंगी बैठ कर। हाँ। कती उसकी नासा में लट चढ़वा दूंगी इब तो मैं। ना तो उसतै डट्या नहीं गया, बिना बालकां भी माणस रहवै है। ठीक सै बेटी, न्यू करिए। ठीक सै माँ। माँ। हाँ बेटी। 9 महीने हो तै जांगी, दुखी क्यूकर काटूंगी मैं? ए बावली बेटी, दुनिया काटती आई, हमने भी काटे, तेरी माँ ने भी काटे। ये तो हांग्या दिन थ्यावस परमात्मा देवै है, राजी होकर काटी। देख चौधरी किसी बावली बात करे। और बालक सै बेटी, ले चौधरी। बालक सै। यो भारा बोझ तो चौधरी तू कर लिया करे, माड़ा हल्का सा है, रेखा कर लेगी। चौधरी टेंशन ना ले, देख अपना करवा मैं कुछ, सारा अपने आप कर लूंगी। के बेरा क्यूकर दिन थ्या सामना तै। देखे था, ये बंस बेल बधेगी चौधरी। ले बेटी, दूध पी ले। ले माँ। देख ले, चा की ठोड़ दूध ल्याई सै। ना, न्यू तो ठीक सै मेरी सासू माँ। हाँ, पी ले। और देख सही नवाया नवाया है। और पी ले बेटी। बेटी। रोटी राटी बनवा दूं? ना बेटी, रोटी तो खा के चाली थी। और देखे, फल फल खा लिया करे, सेहत सी बनी रहेगी, खून की जरूरत ना पड़ेगी बेटी, बालक होगा जी। ठीक। राम राम जी। ये मेरा बेटा आ गया। आ जा बेटा। बैठ जाओ। ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटा। देखे बेटा, इन्ना पुचकार ते दे। घणे दिन में बावड़्या सै भगवान थारा। जी, या बात कहण की तो जरूरत है नहीं। मेरी माँ भतेरी स्याणी है, मेरी माँ बौली ना है, लायक लुगाई है मेरी माँ। और बाकी तेरा भी कहना ठीक सै, तू भी इसकी माँ सै। बेटा, कित गया था? खेत में ट्यूबवेल चला के आया हूँ। ला दिया धान? हाँ। ठीक सै बेटा। अरे माँ, पाणी पात ले दूं? सेवा पाणी कर दे ना अपनी माँ की, क्यों जाण दे, डट जाओ ना जी। माँ ने दूध लेके दे दिया। बेटा मन्ने। रोटियां नाटे हैं। दूध दे दिया तेरी माँ ने ल्याकर। चलो ठीक है। रोटी तो मैं खा के चाली थी बेटा। ना, ठीक है। और चिंता ना करा तू रेखा की। बेटा, चिंता तो सै इतने, नाना भाई ना हो लेगा इतने। ना, ना, चिंता ना करा कती, बिल्कुल जमा बेफिक्र रह। अर बेबे, दवाई भी खत्म होगी। अर इब तक के मन के मैं ओडा मारणा आई, अर मेरी माँ ने ओडा भी बता दिया, अक यो राह भी बता दिया कि बेटी न्यू कर लिए। पर इब दिन पर दिन तै बेबे कपड़ा ला के पेट ऊपर निकलना ही पड़ेगा। अर यो जड़ में सोवेगा, तो फिर मैं रात ने भी दुखी अर दिन में तो मन्ने रहना ही है। इसका तो बे किते न किते राह गंडा ढूंढना ही पड़ेगा। बिछा लिए लत्ते लाते? हाँ, बिछा लिए। और ओढ़ण का नहीं ले ली? और ओढ़ण का तो ले आऊंगी। सुना है? हाँ। दवाई तो होगी पूरी, और वो डॉक्टरनी ने न्यू कही थी, दवाई खत्म होए पाछे अलग अलग सोना है। तू अपने घेर में सो जाया कर, ना बाहर सो जाया कर, और मैं आड़े सो जाऊंगी। 9 के 9 महीने परहेज है मने। मेरी चिंता मत करे, मैं तो तू न्यू कहेगी ना, छात पर सो जा, छात पर सो जाऊंगा, पर भगवान ना म्हारा बहुत बढ़िया स्वामी सै, ठीक सै। ना, ठीक। मैं अपना घेर में सो जा। हाँ, मैं अपना आड़े कुंडी ला के सो आज भी नहीं लोटू आड़े। ले, आज तो सो जा। चलो, और काल ठीक सै। अपने घेर में सो जाया। ना, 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 ठीक सै। मैं आड़े कुंडी ला के ना और अपना सो जाया करूंगी। ना, ना, ठीक है, बहुत बढ़िया बात है। बेटी। हाँ माँ। रोटी बना दी सै, और दो रोटी दाब राखी सै घी में। अच्छा। खा के और लोट जा, के मैं तो मैंने कर लिया, और ये पोछा और थोड़े ये कासन तो मांज राखे, सांझ के जचा लूंगी। और तू आराम तै लोट, मैं या आई बेटी, काम जा सूं मैं। ठीक सै माँ। ले, इसका बेटा आण नै हो रहा है, धरूं इसने धार पे। ये काम कर दूंगी थोड़ा बहुत, और आओगा जब बना दिखाऊंगी। आए, आज तो आया ही कोन्या है, वार कर दी ना, इतना या लिया करता। ले देखूं। ए, आ गया, आ गया। ए राम, मरगी ए, ऊं तो बुड्ढी मीठी मीठी बोले जा, काम कती नहीं हाथ लवावे। के बात होगी? तेरी माँ ने तो नंदलाल चाहिए, और तेरे बिला ईब गई है बाहर। 15-20 मिनट होगी, बिला पोछा मार लिए, कासन कर दिए, झाड़ू दे लिए। इन कासणां नै खबरदार हाथ ला लिया तो। लोट जा आराम से, भीतर लोटेगी बाहर? भूंडा ना सुहा, मैं तो पोछा मारूंगी, हट ले। तेरी माँ ना तेरे आगे तो मीठी मीठी बोले जा है, और पाछे तो ताकू हेलाई जा मेरे। आ ले दे, आ ले दे, मैं बताऊं। फूक दे पोछा, रहन दे तू। आ के बिलड़ाओगी, ला लूंगी मैं तो सह सजे। मेरी माँ भी हद कर रही है, इतनी सराहूं फिर भी। ले मैं मार दूंगा। ना, तू अपना कर ले काम, मैं तो आप कर लूंगी। आ ले दे, कदे वा माँ तो अरे मारी। अरे। अरे, गिर ठा के। मैं तो है ना, ला दी पाणी में आग, ये माँ बेटा की न्यू हो जाएगी। अबे मैं तो ये घातन में दुखी हो जाऊंगी, गया ही अपना आराम करूंगी। ए, वो तो जी सा आ जाएगा, माँ बेटा की, उस मर मेरा पेंडा छुट्टा रहेगा। ये इसे पाँव उठा सै, ऐसा काम करने जी करे सै। जणू हंगा ही नहीं लागता, बुढ़ापा सही को ना। मन तो कति न्यू हमासा चढ़्या रह सै, पोता पोती हो जाएगा, मैं खिलाया करूंगी, अरे बहू काम करया करेगी, ये सब हो जाएगा। तन्नै आवै शर्म है, हैं? तेरा फूक दूंगा तन्नै। मार दिया तू मुंडी, हैं? तन्नै शर्म नहीं आई? अरे बेटा। उसका आड़ा आंडा मस्टंडिया की तरिया तो कुएं दोड़ा पर लगाया तो बतलांती, बताऊ रांड, और वा इतनी दुखी हो रे, पोछे मारती। ए बावली बेटा। तेरा गिट्टी में कोई सुन लेगा, बेइज्जती हो जाएगी। खा ले तू अपनी नजर। तन्नै मत। अरे बेटा, मत। तू बैठो मत कम ने। भीड़ थी उड़े। वो न्यू सोचा है, वो न्यू सोचा है कदे यू बाप बन जा और घर बस जा। तो न्यू सोचा इसका आद्यम साद्यम जा। हाँ, अरे, सारे कर दिए बेटा तन्नै तो। और तब तो बोली घर नंबर ले। अरे, मैं न्यू सोचूंगी तेरे बारे में। तो जहर भी खुआ दे हमने दोनों बीर मर्दा तई। तेरी इतनी भीतर की काली आत्मा है। आया तो बेरा ने के हो गया तेरे? ए बेटा, इसी बाणी मत ना बोल ले। खा ले इसने। वो हांडै लप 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 करती। तेरा शर्म नहीं माड़ी भी। आई कोई देख लेगा तो। ये न्यू कहूंगी, ठोकर लाग गई थी। चल गया। आए री माँ मरगी री। के बात है? आए री माँ मरगी। ओ तो बतेरी सुना, आराम तै लोट जा तो। आए री, के लोट जा? आए री माँ। कट गया। आए बेटी, आए के बंदूक सी भर का खंदा दिया है तन्नै यो। टेंशन गेरा है तो इसका दिमाग में। जी लेण दे तू हमने, जी लेण दे। भगवान ने मुश्किल बोड़ा है म्हारा। ए बेटा, ठीक ठाक छोड़ के गई थी। फालतू ना, मन्नै कही थी ना, तेरे मुंह ते बेटा कहनी नहीं पड़ती। तो डाकण है, तो लंका लगवाई है, टेंशन ना ले, मैं तो बतेरी। दवाई ले आऊं बेटी के मैं? दवाई ले आवे, पहले ना ले आवे। तू जा, घणी टेंशन ना गेरे इसके। के बात है? मेरा ना दर्द हो रहा। मैं तो इतनी भूंडी सुनाई, उड़ा टोकनी मुंदवा दी, मन्नै तो गाल में इतना छो उठ गया था, मेरे तो अड़े ने काट के दाब दियो। ये जब इनकी जा रही है या, 3-4 घंटे हो गए ना गई ने। उड़े टेटवा दाब्या वे। टेटवा दामण में कसर भी ना छोड़ी। और दबुआ लेगी आगे न्यू करया तो। ले मैं दूध दाध ले उतरता ही। आए मारी। ना कती दुखी होगी ई कपड़ियां में। देखिए, गोए गोए में तो कती। ए बेटी, ले दूध। मैं ना पीती। के दूध पीवेगी? मन्नै तो धोला धोला सा दिख्या, जणू गाथन सा गोरी है। वे मन्नै तो लागै दाल में काला। आए, कदे माँ बेटा का तोड़ ना करवा दे या फड़ भटकन है, ये ते पर नजर रखूंगी। ये बात ना तो मैं पूरी निगरानी करूंगी। बालक सै कि आऊं मैं कुछ गोरी है। आज तो भाई मैंने पूरा देखा था। आए री माई। हाँ बेटी, बत्ती ये दिक्कत हो गया तो तेरे, कि मैं कालजा सा छोड़ रहा सै। हाँ, बस तू रे हाथ ना लावे। ये बेटी बता दूंगी मैं कितनी दिक्कत सै तेरे। बस दूर रह मेरे तै। ए बड़ा आदमी ने ज्ञान होया करे। ए बेटी, इसे टाइम पर सासू ने चाया करे। हाथ मत लाओ मेरे से, मेरा दर्द घणा हो रहा है। आई तू मेरे ना तटा से, फिर तू डॉक्टरनी के बिठा देगी, देखे देखे। दूर हो ले। आए मारी। ए, ले बहू तो रोटी दे के आऊं सूं। अरे बेबे, बहम मैं टेक आऊंगी। मैं तो भुंडा शक बढ़ गया। अर जब बेबे या बात झूठी पागी ना, अरे धरती आसमान एक हो जाएगा। या वो तो घणी तेज लगी मने। बेटी, ले रोटी खा ले। खवा दिए तने परांठे, मन्ने ना चाहिए तेरे परांठे, ठीक है? ये बावली, ये बावली बेटी। बाजी, ये बावली बेटी। मार दिया। ये बावली बेटी। आए, क्या हो गया, क्या हो गया? उठिए, उठिए, उठिए। इतनी माँ ने कती नु रोटी देवे थी ना, तो बता के मारी। आए, मर गी री मारी। ए बेटा, ए बेटा सुन, ए बेटा सुन। ए बेटा, मैंने कुछ भी ना करया। आए री, कती मार ए बेटा, मैं कुछ भी ना करया। अरे, ये तो खा दी तने। कुछ भी नहीं करया बेटा मैं। चुप हो जा। मन्ने कुछ भी ना करया। तो मर गई। ए, मेरे मान ले। अरे, मैं तेरी माँ सूं। माँ का बड़ा नाश करण ताई है तो। अरे, नाश करण ताई तो या सै। चल, अल्ट्रासाउंड करवाऊंगा, कदे अड़े भीतरा मार दे या। बेटा, तू धोखे में है। मैं क्या का धोखा हूँ? तू ही भी समझ ले, तू धोखे में कर रखा सै इसने। मन्ने छोड़ के बता दे, फिर कौन सा धोखा में कर रखा हूँ? अरे माँ। हाय। बेटा, ये मैंने काल देख्या था, एक दिन और भी देख्या था। सुन मेरी बात, पहले बात सुन ले, पहले बात सुन ले। मन्ने माफी दे दे, मेरे तै गलती होगी। माफी मांगण का लायक ना है, तन्ने म्हारा माँ बेटा का नाश करवा दिया। न्यू कर ठोक के धोले ना और निकल जा, निकल जाओ। ये मैं अपनी माँ को फोन करूंगी। हे माँ, हे माँ, आ जा, कती नाश हो गया है। जो तने ड्रामा रचा था ना, उसकी पोल पाट ली है, तावड़ी आ जा। हाँ। माँ, मन्ने माफी दे दे, मैं तेरे पाँव पकड़ूं। माँ, मेरे पे बहुत भारी गलती होई। माँ, इसने मैं कती आंधा कर दिया। माँ, मन्ने नहीं बेरा था। ए बेटा, मैं तो बोलने जोगी कोना छोड़ी तन्ने। माँ। जगह जगह मेरी इज्जत तारी तन्ने, न्यू नहीं बेरा है, मेरी माँ से मेरी मारी मरे है। माँ, मन्ने लुगाई देखी, पर इस तड़ा तड़ा। माँ, मन्ने you case कितना सुना नहीं था, जो इसने कर दिया। ए माँ, मन्ने माफी दे दे री। तो सुन भी लिया, देख भी लिया बेटा, तू भी आगत का मारा मरा था, कदे के कोई दिक्कत हो जा, हमने के बेरा था। माँ, इतने मैं घर तै बाहर काढूंगा। ठीक सै तो तावड़ी आ जा कती। बस, तेरी माँ ना तन्ना ना, धरती पर तक होऊंगा। तन्ने साफ साफ कही थी, एक मेरा तो कोई ना हुए। और तेरे पेट ना फोड़ूंगा, ये कर दूंगा, चल, ये कर दूंगा, चल। चला तेरा, ये राम चल के बेटी, तेरी सासू को तो मांगे। माँ, मन्ने माफ कर दे। ए बेटी, मत छक गई तेरे तै। माई, मन्ने तू शक्ल मत दिखावे। माई, कोई मेरी बात तो सुन ले पहले। मन्ने सुनने की जरूरत नहीं, माणस ने मार के और बात सुना, कौन सुनेगा बेबे? एक बार तू सुन तो ले। मेरी गलती नहीं है, सारा नाश करे और मेरी माँ का है। हैं? मैं दूसरी जगह ब्याही थी और जब मेरा उनकी वंश बेस चलाई थी और जब नस कटी थी मेरी, ये डॉक्टरियां ने पहले कह दी थी कि इसका बालक नहीं होंगे और मैं खूब नाटी और मेरी माँ ने मेरा हमले तक करे। चौधरी। चौधरी मार चाहे छोड़, चौधरी मेरी घणी गलती होगी। ये बड़ी कोई ना हुई चौधरी। छोटी बात कोन्या। छोटी बात तो कोन्या चौधरी, पर घणी तगड़ी गलती मैं तो देख एक तर लाख ही राखूं कोन्या। चौधरी मार चाहे छोड़, आड़े रहेगी चौधरी, बांधी में तो खा लेगी। तन्ने तो कह दी घसड़ देने, मैं न्यू क्यूकर राख लूंगी। वाही बात सै, खड़ाती ने मेरे ताई खोजा था, पड़गी माँ बेटी आप पे। आगे सोधी ठिकाना थारी। या तो सही है चौधरी। गलती घणी करड़ी होगी चौधरी। मैं कर दे माँ माफ। इंसान तै गलती भी हो जाया करै, आगे ना कोई झूठी बात नहीं पाऊंगी माँ। ए बेटी, मैं क्यों धक्के खाती हांडू है? अपना गोद ले लेती मैं तो अपने देवर का। माँ, कही तो मन्ने भी थी अक माँ ना होंगे, वे के माणस ना होते जिसका ना होते, पर तेरै न्यू लागी रही अक बाळक बाळक। ए माँ, मेरा मुंह ना पाट्या। जीजी, दादा दादी का तो होया करै, पोता पोती हो जावे, पर तेरी बहुत बड़ी गलती है, मुंह पाड़ना चाहिए था। वो झूठ नहीं चाल्या करती, छोटी मोटी हो, घंटे 2 घंटे में बात बदल जा, बात चाल जाया करे, और तूने इतनी लंबी झूठ बोल दी, ताले पाड़ दिए बेबे। कर दी माफ, जा, मेरे छोरे ने बोल ले। कमान के काम ना करे, वो ना करे तने। मैं फांसी लेकर मरूंगा। एक बात करें। मैं एक बात कहूँ, हाँ, चाहे तू तो ब्याह करवा ले, पर मन्ने आड़े तै घाल मतना। मेरी माँ, मैं भूखा ना हूँ तेरे करिया, मेरी माँ समझदार है। पहले मुंह माथा फोड़ना चाहिए था, या वो बताना ना देवे हुआ। बेटी, तो हो गया, हो गया, पर म्हारे तो जा कोन्या लोग। जो बेटी अपनी माँ की मानेगी ना, उस घर का नाश होना है होना। ये बात तो ठीक है। नाश कर दिया अपनी माँ की मान के। लोग इब तो माफ कर दे ये, मेरी माँ, आड़े तो कोन्या जा। जो मेरी माँ करेगी, मेरी माँ करेगी। बस मेरा दिमाग तो ना चाल गया और फालतू बोला मैंने, बड़ जा भीतर ही बस। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, हमने नाटक न्यू कर दिया है। ए बेबे, लेकिन ब्याह में इतना धोखा ना खाना चाहिए। ए बे, मेरे जैसे कर्म भी किसे के नहीं होने चाहिए। दूसरा आई, जब भी माँ ने धोखा दिवा दिया, इसी माँ भी बे किसे की ना मिलो। और मैं न्यू कहूँ भाइयां ने, अक अपनी माँ पे भरोसा रखना चाहिए। ब्याह होते हैं, न्यू सोचे हैं, बस माँ भी आए, बहू भी आए, बाण भी आए, सारी पूर्ति उस समय पूरी करना चाहते हैं। न्यू ना बेरा अक माँ ने पाल रख्या, पलोस रख्या, 9 महीने पेट में रख्या है। तो माँ कुछ कहेगी तो सच्चाई है तो कुछ कहेगी। और भाई माँ के ऊपर है ना, सोम भी आणा नहीं बनता, और मन्ने हाथ ठा दिया, बहुत बार गलती है, भगवान कभी राह नहीं पावेगा। अरे माँ बाप तो धोखा देवे नहीं अपने बालक तो, न्यू कहा करे बेटा बेटी को पात्र हो जाए, माँ बाप तो नहीं होया जावे। अरे जीजी, किस्मत में जो लिखी हमें बनेगी। अब पर एक बे सच बोल दे, उस टाइम पे हो आले जो कुछ होना से। भाई ये झूठ बोल के फिर साल 6 महीने दब के, इस तै कौन सा कर्म बदला है? ना भाई, कर्म नहीं बदलता। कर्म बनाना चाहिए आदमी, झूठ नहीं बोलनी चाहिए भाई। अच्छा एक बोल देगा तो उस दिन एकदम दुख होकर शांति सारी उम्र की आ जाएगी। वे झूठ तो झूठ है, वो है झूठ, पाड़ता रहे नहीं आदमी ने। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। और शेयर करना मत भूलियो। राम राम। शेयर करने का जोटा मारियो भाई।